खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियार बिसायख'थि फोसावदिं बे फोसावदिङा सोलिबाय थादों थिग बेबायदिनो मैयानि सानाव थामहिनबा बासुगावआव जानाय जे एनडिए नि बिजाथि बिथां निर्मल कुमार ब्रह्मनि फोसावदिं हाबाफारियाव बाहागो लानानै बिथां आसामनि बारग' चिफ बिथां सर्बानन्द सोनोवाल आथिखालनि मन्त्रि मिरुनि मन्त्रि बिथां सर्बानन्द सोनोवाला गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा बुंथिदों जे बिटिसि ओनसोलाव थामहिनबा बिटिआर ओनसोलाव थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जेब्ला बिटिआर गोजोन गोरोबथा जादों आरो बे गोजोन गोरोबथा जानायनि उनावनो बिटिआर ओनसोलाव गोजोन फैबाय, खौसेथिया फैबाय आरो हारि माहारिनि गेजेराव रंजाखांनाय फैबाय आरो बे बिथिंखौनो नोजोर बोनानै गोबां रायजो राजाफोरानो लोब लोब बे समाव बिटिआर सोरखारखौ सापर्ट खालामदों, मदद खालामदों होननानै बाथ्रा बुंदों बिथां सर्बानन्द सोनोवाला। माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी डांगरियार और गृहमंत्री अमित शाह डांगरियार प्रचेष्टात অসম सरकार सहयोगत बिटिआर जेधरणे शांति प्रतिष्ठा हल, शांति चुक्ति हल, गति এই কথাবিলাকে बिटिआर बसबास কৰা সকলো জনগোষ্ঠীকে আজি তেখেতসকলক শান্তি দিছে মনত আৰু সকলো সুৰক্ষিত কৰি তুলিছে। গতিকে সেইখন बिटिआर সকলোৱে বিচাৰিছিল, আজি সেইখন बिटिआर প্ৰতিষ্ঠা হৈছে। आरो बिथाङा बाहागो लानानै बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा आसाम सरकार, भारत सरकार आरो बिटिसि सरकारनि जे आवथाजों बे समाव हाग्रायाव थानाय थामहिनबा बर'फोरनि सोमावसारग्रा आफाद बे आफादफोरा फैनानै गोजोन गोरोबथा फैबाय आरो गोजोन गोरोबथा खालामखांनायनि उनावनो बिटिआर ओनसोलाव गोजोन फैबाय, खौसेथिया फैबाय, हारि माहारिनि गेजेराव अनलायनाय फैबाय आरो बे बिथिंखौनो नोजोर बोनानै बे समाव रायजो राजाफोरा एनडिए नि बिजाथि बिथां निर्मल कुमार ब्रह्मनो भट होगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां सर्बानन्द सोनोवाला। रायजो राजाफोरा बे समाव लोब फैदों, लोब बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार होदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां सर्बानन्द सोनोवाला आरो देरहानायनि बाथ्राखौबो बिथाङा बुंथिदों जे बे समाव निर्मल कुमार ब्रह्मआ गोबां भट लानानै देरहासार जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां सर्बानन्द सोनोवाला। সদায় থাকিব মিত্ৰতা, সমন্বয় যোগেদি দেশ শক্তিশালী কৰা আমাৰ মূল লক্ষ্য। গতিকে ইয়াত সমন্বয় হোৱাৰ বাবে শান্তি আহিছে আৰু সকলো জাতি জনগোষ্ঠীয়ে আজি নিৰাপত্তা পাইছে, সকলো উন্নয়নৰ মুখ দেখিছে। গতিকে ভাৰতীয় জনতা পাৰ্টি নেতৃত্বাধীন এনডিএ চৰকাৰ আৰু অসমত ভাৰতীয় জনতা পাৰ্টি নেতৃত্বাধীন মিত্ৰজোঁট চৰকাৰ, দুয়োখন চৰকাৰে সকলো জাতি ধৰ্ম ভাষা ভাষী লোকক আজি সামন্তৰালভাৱে অগ্ৰগতিৰ ক্ষেত্ৰত মৰ্যাদা প্ৰদান কৰিছে, সা সুবিধা প্ৰদান কৰিছে। সেইবাবে ভাৰত ইমান শক্তিশালী হৈছে, নহ'লে ভাৰতবৰ্ষই ইমান কম সময়ৰ ভিতৰত পঞ্চম সৰ্ববৃহৎ অৰ্থনীতি হিচাপে স্বীকৃতি বুটলিবলৈ নোৱাৰিলে হয়। মাননীয় প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াৰ আৰু গৃহমন্ত্ৰী অমিত শাহ ডাঙৰীয়াৰ প্ৰচেষ্টাত অসম চৰকাৰৰ সহযোগত বিটিআৰত যেনেধৰণে শান্তি প্ৰতিষ্ঠা হল, শান্তি চুক্তি হল, গতিকে এই কথাবিলাকে বিটিআৰত বসবাস কৰা সকলো জনগোষ্ঠীকে আজি তেখেতসকলক শান্তি দিছে মনত আৰু সকলো সুৰক্ষিত কৰি তুলিছে। গতিকে সেইখন বিটিআৰ সকলোৱে বিচাৰিছিল, আজি সেইখন বিটিআৰ প্ৰতিষ্ঠা হৈছে। কিন্তু আপোনাৰ বহুতো উন্নতি হোৱা নাই, আমি দেখিছো যে চিডলিত সমষ্টিত যি ধৰণে এটা উন্নতিৰ ৰূপৰেখা হ'ব লাগিছিল নাই হোৱা। সকলোবিলাক কাম চলি আছে আৰু সকলো অঞ্চলক আগুৱাই নিয়াৰ হৈছে আমাৰ বিজেপি চৰকাৰ, আমাৰ एनडीए सरकार, हमारे मित्रजोट सरकार लक्ष्य। सर असम में फर्स्ट समष्टि में इलेक्शन होने जा रहा है, कितना रख पाएगा एनडीए कितना सीट रख पाएगा? एनडीए की तरफ सभी सीटों पर हमारा जीत होगा।